माई के तो इतना भजन बाकी हम गावत रह तो 2-3 रात गुजर जाई। माता जी के गीत आप लोग सुनहु बन लो। और आज भी भोजपुरी में हर कलाकार अगर लोकगीत गावेला तो देवी गीत आवेला तो देवी गीत गावेला, सावन आवेला तो भोलो बाबा गीत गावेला, छठ आवेला तो पारंपरिक गीत गावेला। तो जितना लोग बानी जे भी भोजपुरी के ऊपर थोड़ा बहुत उंगली उठाई ना, आप लोग देवी गीत सावन गीत भी सुनी तब लाई कि ना भोजपुरी में जितना कलाकार बने सब अपना अपना हिसाब से बढ़िया बढ़िया गीत गावे। रउआ जैसा सुनब वैसा सुनावल जाए। हम तो शादियों भी आगे गीत गौले बने उनकी 100 मिलियन गइल बा। हाँ हाँ फिर से लेके आवत नहीं कि भारी भारी लोढ़ावा ले ले अरे अम्मा बाड़ी खाड़ हो। जब विदाई हो गया वाला तो भी गावाला, लेकिन विदाई से पहले जब दुआरे पर याद लगला तो वो गीत गावाला कि अपन खोरिया बाहर आए पवन पापा। लोग बात कर ले भोजपुरी के, भोजपुरी में ऐसा ऐसा गीत बा उम्र देख के नहीं लगत कि इतना ही दे सकेला। बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना छोट उम्र में है तना ठीक बा। बहुत बहुत धन्यवाद, थैंक यू। प्यार हम नहीं खिले तो कह दर समय भाई प्रेम हले लले ल तो केकरा राम ना भाव केकरा पैसा अटकेला ना ले तो कह सके मिलत तहरा अटकता। जब दुआरे पर याद लागल तो एगो दूगो गीत गौले बनी हम अपना एल्बम में जल्दी में मारब कि अपन खोरिया बाहर आए पवन पापा। भाई लोग खातिर गा देनी, माई बहन चाची लोग खातिर कि अवतारे दूल्हा दामादोए एक चाप डाली बजा लोग बैठे के मामस दूल्हा ते बुलिया कुरुसी हो। बैठे के मामस दूल्हा ते बुलिया कुरुसी हो। अलवने के मामस समय हम एहू से गाई ना जितना चाची लोग बालो कि नया नया जो लड़की बाई से कहीं सर्च करे तो हमारे गाना से गावत रहिए। एक से बढ़ के एक गाड़ी गीत गावाला जो की एमे अभी नहीं गा सकत, लेकिन एगो पंडियो जी लोग के ऊपर गावाला कि आलू 10 रुपया बैगन 20 रुपया कि पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया, पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया और रिंगटोन बाजेला हिलेला मछिया, और रिंगटोन बाजेला हिलेला मछिया। एक से एक गावाला रहरी के 3 गो पाता यो सब गावाला लगलो लोग हो गए नहीं गा दी रहा लो दम धर लोग भैया। लेकिन एक से बढ़ के एक ऐसा ऐसा पारंपरिक गीत बा विदाई होला तो एगो गीत गवाला। हर परंपरा पे सेनूर जब डाला तब गवाला बाबा बाबा पुकारी ले बाबा ना बोले ले हो आहे बाबा के बाला चोरी सेनूरा बर डाले ले हो। अरे बाबा के बाला चोरी सेनूरा बर डाले ले हो। तो हर कुछ के परंपरा पे कई गो भोजपुरी में पारंपरिक गीत बजन के हमके नया नया कह के गावत हैं। लेकिन जब विदाई हो के घरे आवेले तो माई हमार गावेले का कि भारी भारी लोढ़ावा ले ले अरे अम्मा बाड़ी खाड़ हो। खोलो बबुआ पालकी के वड़िया, खोलो बबुआ पालकी के वड़िया बड़ी छिलिया रहो। खोलो बबुआ तो जे लइका गावता कोई से के खोलिया मां, कोई से के खोलिया मां पलकी के वड़िया हो। कोई से के खोलिया मां पलकी के वड़िया हो। मोर जागे यो लरल बाड़ी, मोर जागे यो लरल बाड़ी ससुजी के धिया ओ
गावतनी जब कनिया दौरा में डेग ला ले तो घरी गवाला नई के चल हो ए कनिया नई के चल हो आ जैसे बांस के कोइनिया नवे नई के चल हो। तो एक से एक गीत जरूरी बाकी अश्लील भोजपुरी में हड़बड़ कनिया चले हर जोता के जामल है धीरे धीरे हमारा बच्चा चलस पति साहेब के जामल। तो भोजपुरी के ऊपर उंगली उठावे से पहले भोजपुरी में हम तो बहुत ज्यादा नहीं की गौले धीरे धीरे जितना आवेला हम अपना फुआ से माई से पप्पू हमारे बड़ा बढ़िया बढ़िया गीत बतावेले तो जितना होला हम बीच बीच में ले आवत रहे। तो भोजपुरी के ऊपर उंगली उठावे से पहले भोजपुरी के इतिहास देख लो भरत शर्मा जी, गोपाल राय जी, विष्णु ओझा जी, ना जाने अनगिनत सिंगर, पवन जी बानी, पवन भैया बाने, खेसारी भैया बाने। ऐसा नहीं सब लोग खराबे का होता खराब आप लोग सुना तो नहीं खराब पर ध्यान देते तो खराबे लोग कहता। अच्छा सोचिए, सोच बदलिए, भोजपुरी बदलेगा।